कब रामचंद्र राजा होंगे ये घर घर में प्रचार हुआ। लेकिन सब देवों के मन में ये तो सोच अपार हुआ। रामचंद्र राजा होंगे तो कौन निश्चर को मारेगा, कौन हमारी दुख सुनेगा, दुख से कौन उबारेगा। देवता लोग के मन में चिंता हो गई कि राम राजा हो जाए हैं तो जौना खातिर कर अवतार भइल बा, जन्म भइल बा, उ त काम होखबे ना करी, रावण मरेबे ना करी। तो देवता लोग मीटिंग क के कहां गइल, माता सरस्वती के लगे आ जाके विनती कइलो। विनती सुनी माता सरस्वती अयोध्या बीच मझार गई। के कई की चेरी मंथरा उसकी मती को मार। मंथरा के मती जब सरस्वती मैया मरले बड़ी पूरी लेके रानी के कई के लगे पहुंचता रही। आ जाके कहल के हे रानी, अरे कुबरी बोल ले रस, अरे खुदरा कहते देखियो न करा ले। अरे कुबरी बोल ले रस सानी हसुन कुबरी बोल ले रस सानी हसुन साच कहता निरानी पीछे पछतैबू आए कदी न दूधावा के माछी बनी जई। हे रानी, जैसे गर्म दूध में माछी पड़ जाली सो लोग अंगुरी से निकाल के फेंक देला, वही तेरे जवना दिन राम राजा हो जाए हैं। राजा तोहरा के अपना दिल के सिंहासन से उतार के फेंक दे। साच को हटानी रानी पीछे पछतैबू आए कदी न दूधावा के माछी बनी जई। अरे होई है दहार बड़ी आनी हसुन बाकी माता के कई राम से इतना स्नेह करत रहली, कहली के रे कुबरी ते जबने पतल में खा करे आज वही पतल में छेद करे लगल। हमारे टुकड़ा पर फले वाली हमारे ते परिवार फोड़त रे, अपना जबान पर लगाम दे ना तो राख लगा के सटाक से जिभिया के कबार दे। कैसा कहता सभा अरे लमजी भिया उखाड़ खोइबे मार कुबरी, लमजी भिया उखाड़ खोइबे मार तोरा भइल बारुआ आ कहले सारामा तोरा भइल बारुआ। रमाशंकर बाबा के दूसर का बेटा बहुत बहुत रुपया पुरस्कार, धन्य है परिवार। परमेश्वर शाह जी बड़का पुत्र बानी, बहुत बहुत रुपया पुरस्कार, हार्दिक अभिनंदन बा। कहला सारा माकुला आ तोरा भइल बारुआ तमार हो जइबे खाना खइबे मार। बहुत बहुत रुपया पुरस्कार जे मरल बानी हमारा रामाशंकर बाबा, वहाँ का छोट भाई जीतन शाह जी पुरस्कार दिल बानी। ए शाह परिवार के हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। आय हाय हाय कुबरी कलश की कोई नृप होय मोहि कहानी चेरी छाड़ी ना हो अभिरानी। हे रानी राम राजा हो जाए हैं तो हमारा के रानी ना बना दी है, अब भरथो राजा हो जाए हैं तो हमारा के रानी ना बनई है। हम तो दासी बानी आ दासिये बन कर रह जाए।
सरस्वती माई के कृपा जब के कई माता पर भई भिखारी चाचा के तने भाव लगा तनिको न मन में विचार कैली कुंवर जी कुछ हम कह कर ना निकल ना रवो जमाने के कलाकार हैं जन जमाने में कलाकार निमन ना रहो ना जाफर ना कुटो जरेण प्रधान ए बराबू खेला ना होई ना रवा कहतनी पूर्वी गौनी हम ओकरा कहतनी कि विदेशिया के ठाठ ओ फागु बाबा के पूर्वी हो हम ना रह में सैया रौरी महलिया ओए ने के जानत हमनी सब तीन के बोलिया देखे मालूम हमनी के ओकरा करवा के लगे ने कहे कि विदेशिया त हमरा लाज अब कहनी कि का हम कहि जाय दी खत्म बड़े अब मनवा में कोइली ठेस आ धैली भी खाई न के भैंस मनवा में कोइली ठेस अरे धैली भी खाई न के भैंस राकेश जी के सार पोकन जी भाई पुरस्कार दिल बानी गजब गजब ऊपर आ जी चाचा गार्जियन हमने के पापा है ना विराट भैया सब परिवार के जीवन बनी है सादर प्रणाम जय जयकार करो वाह आशीर्वाद के कामना बा मानवा में कोई ठसा धैली भी खाई न के भैंसा तिरिया चरित्र बेसुमार कैली के कई मनवा में खैली ठेसा आ धैली भी खाई न के भैंस मनवा में खैली ठेसा आ धैली भी खाई न के भैंस तिरिया चरित्र बेसु मार कैली राजा चारों ओर देखत रे के सब लौकता रानी के कोई नहीं खिलौकत जब जनले कि को भवन में गिरल बाड़ी समय नरेश प्रिया पह गयो देख दशा दुख दारुण भयो पहुंचल कहल की रानी हे रानी सगरे महल में हाला बा काल बबुआ राम राजा हुई है आ तू हया भूषण भूषण त्याग के आ को भूमि में गिरल बा सच सच बातिया बताओ ना ये प्यार सच सच बातिया बताओ ना ये प्यार के गोरिया वाला मारो अमूरी देखवाला तब नाम दैया रानी तोहके सनवा
दुश्मन के दूगो मुड़ी हो गई बारानी कहो कर मस्तक काट के तारा चरण में चढ़ा दी हाँ बोला कौन बोल रहा जवन तू कहब जवन तू चाहब उ बात होई सारी आ साच साच बतिया बतावा ना ये प्यारी रानी कहली के रवा वो दिन के बाद भूला गइल बनी देवासुर संग्राम में राउत लड़ाई में हम रक्षा कइले रहनी अरे तना खुश रवा भइनी कन के कुछ मांगो एगो ना दूगो मांगो दूगो वरदान रवा के यहाँ धरोहर के स्वरूप में हमरा के यहाँ रखल बा हाँ आज ले ना मंगनी ना रवा हमरा के देहनी बहादुर जी पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा कहली कि आज हमारा मांगे के समय आइल बा आज हम मांगो कहली कि मांगो मांगो मैं कहूँ पिया कबहू न ले हूँ न देव देव दे न कहू वरदान दुई ते पावत सब राजा कहल कि अरे दुगो वरदान खातिर रुसल बा हल हल ब्याह जी समय पर भी ध्यान थोड़ा यस यस अच्छा हमें तो रहबे कइला काल बाबू राम राजा हो जे तरह के 4 गो वरदान हम दे देब कहली कि ना जबले दुगो वरदान मिली ना तबले ई देह को भवन से हिली ना राजा कहले कि तब मांगो मांगो कहली कि मांगम कब अपने प्राणों से प्रिय राम के शपथ खाई तब रवा से हम वरदान मांगो बा दशरथ जी कहले रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाई पर वचन न जाई वचनबद्ध करा के तब वरदान अपन मांगतरी कि सुनहु प्राण प्रिय भावत जी का देहु एक बर भरत ही टीका दोसर बर मांगहु कर जोरी पूर्वहु नाथ मनोरथ मोरी तापस भेष विशेष उदासी 14 बरस राम वनवासी